जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। भारत के पहिली राष्ट्रीय विधायक सम्मेलन आज ले मुंबई म शुरू होगे। ये तीन दिवसीय सम्मेलन म छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत घलो भाग लेवत हे। एक भारत श्रेष्ठ भारत योजना के तहत छत्तीसगढ़ अउ नागालैंड के बीच युवा संगम कार्यक्रम के आयोजन करे जात हे। ये कार्यक्रम के दूसर चरण आज एनआईटी रायपुर म शुरू होइस। कार्यक्रम म शामिल होए बर नागालैंड के दल आज रायपुर पहुंचिन। ये दल म 42 छात्र अउ चार प्राध्यापक मन शामिल हे। प्रदेश म आज ले मलेरिया मुक्त अभियान के संग सघन कुष्ठ खोज अभियान अउ राष्ट्रीय नेत्र ज्योति अभियान शुरू होगे हे। प्रदेश म नशा मुक्ति बर जन जागरण अभियान शुरू करे जाही। ये अभियान ला सफल बनाए बर नशा मुक्ति के क्षेत्र म काम करइया मनखे अउ संस्था मन ले सुझाव ले जाही। संगे संग गैर सरकारी संस्था, सामाजिक, धार्मिक अउ सांस्कृतिक संगठन मन ले घलो मदद ले जाही। प्रदेश म आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग के अंतर्गत संचालित प्रयास आवासीय विद्यालय के 210 विद्यार्थी मन ह क्वालीफाई करे हे। प्रदेश के आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह वन अधिकार पत्र वितरण के प्रकरण म तेजी लाए के निर्देश दीन हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले प्री बीएड अउ प्री डीएलएड प्रवेश परीक्षा 17 जून के दू पारी म ले जाही। इही दिन सहायक पशु चिकित्सा क्षेत्र के अधिकारी के पद म भर्ती परीक्षा घलो होही। रेलवे समपार फाटक मन ल सुरक्षित पार करे अउ एखर ले जुड़े सावधानी के प्रचार प्रसार बर आज रायपुर रेल मंडल कार्यालय परिसर म वॉकेथान अउ नुक्कड़ नाटक के आयोजन करे गिस। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म सिद्ध बाबा घाट ऊपर बस के टक्कर ले दुपहिया सवार मनखे के मउकच म मउत होगे। पुलिस ह बस ल जब्त करके मामला के जांच शुरू कर दे हे। अउ मौसम विभाग के मुताबिक एक द्रोणिका बिहार ले बंगाल के खाड़ी ऊपर बने हे, जेखर प्रभाव ले अवइया 24 घंटा म प्रदेश के एक दू जगह मन म हल्का बरसा अउ गरज चमक के संग बौछार घलो पड़ सकत हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।